हमारी दुआर पड़े अइहा राम जब जइहा जनकपुर में। हमारी दुआर पड़े अइहा राम जब जइहा जनकपुर में। अरे जइहा जनकपुर जइहा जनकपुर, हमारी दुआर पड़े अइहा राम जब जइहा जनकपुर हो। बक्सर में जइहा त ताड़ुका के मरिहा। बक्सर में जइहा त ताड़ुका के मरिहा। मुनि लोग की जगिया रचइहा राम जब जइहा जनकपुर में। मुनि लोग की जगिया रचइहा राम जब जइहा जनकपुर में। हमारी दुआर पड़े अइहा राम जब जइहा जनकपुर में। हमारी दुआर पड़े अइहा राम जब जइहा जनकपुर में। जइहा जनकपुर हो जइहा जनकपुर। जनकपुर जइहा जनकपुर, अहिल्या में जइहा। जइहा जनकपुर अहिल्या में जइहा। अहिल्या के अरे अहिल्या के पत्थर से नारी बनइहा राम जब जइहा जनकपुर में। पत्थर से नारी बनइहा राम जब जइहा जनकपुर में। पत्थर से नारी बनइहा राम जब जइहा जनकपुर में। हमारी दुआर पड़े अइहा राम जब जइहा जनकपुर में। जइहा जनकपुर हो जइहा जनकपुर, हमारी दुआर पड़े अइहा राम जब जइहा जनकपुर में। अरे बनवा में जइहा तस्बरी के तरिहा। जंगलवा में जइहा तस्बरी के तरिहा। जूठी बैर भोग लगइहा राम जब जइहा जनकपुर में। जूठी बैर भोग लगइहा राम जब जइहा जनकपुर में। जइहा जनकपुर जइहा जनकपुर, हमारी दुआर पड़े हाय राम जब जइहा जनकपुर में। गाइज, हम बहुत दिक्कत से गीत और भजन चाहे जौन कुछ भी गाइला, ताकि केहू सुन ना ले, केहू देख ना ले, हमरे घर के लोग चाहे पास में के लोग। तो यही लिए हमके बहुत धीरे धीरे आवाज़ में गावे के पड़ेला। गाइज प्लीज़ आप लोग हमार हेल्प करी और सपोर्ट करी।